आउते, घर में बैठे रह, खात भर रह, काम कछु नहीं करने आउते, पूरो। का कर रही? दिखा नहीं रहा के पिसी पे हाथ फेर रहा। वो तो मोए दिखा रहा, मैं जा कह रहा के देख मैं जा कुआ पे। चले जा, सो फिर कबे जेओ? आओ सो जा रहा तो जा एड़ सी क्या ही वो देख, भाई जान से काम वाम नहीं करो आज जे। आज लो मैंने कहा है। आज लो नहीं कहा, लेकिन आज मैं इतना गाँव में मोए सुनवे मिली थी के तोई लुगाई बैठी है तो भैया इनसे काम वाम करो। वो अगर जा बात सही करी तो दाई तोए गोड़े काट के दो में टांग या निबुआ में चनी टांग दे, वही तोए गोड़े टांग दे मैं। को कत्तो ऐसी के मैं काम करवाउत रहा? अरे वो घनसू कक्का कत्तो। अरे वो घनसू तो पगला है, वो कछु काम नंजा सो ई क्यों की नहीं आज जावे खो कतरा। तो मैं जो आवा मोटा चला तुझे हेल्पन के पे, मतलब चल राटे। चले जा तो चले जा, वो आवे वा हुज्जे। हाँ। हाँ तो। ने दद्दा से ना भैया से। बिल्कुल तुम का ना खो। हाँ। रोटी भात खुआउत रहे हम तो छह गड़ा बना बना। ऐसा क्या? तुम टेंशन नहीं ले बिल्कुल। तुम चनक देरी तो ना को फिर बताओ हम दद्दा वो भज्जा। कड़ गए? अब वो देखन दे के इनन की क्यों या पंचायत लगी है। काम को लड़ पानी मानी भैंसन खो चाबे। हाओ, कंडा बंडा पथवा ले आज तो हम। जागी कक्का ही। बेटा ही। एक आध गाना सुना दे, कल दिन से ही सुनूं मैंने। अब ले गाना सुना दे। अब बेटा ये जी है, मैं घर से बहुत परेशान है, चल रहा सो कछु नहीं हुआ है। अरे सुना तो दे मैं। अब बुढ़ापो आ गो, बुढ़ापो। नहीं, हमें तो सुनने हैं। तो ले नहीं मानत तो सुना दे। हाँ, हाँ। अब बस सुन ऐसी है। हाँ, सुना कैसी है? अब देख सुनत तो है तो पूरा गाँव। हाँ। लेकिन तो ये भाई सुनने। हाँ, तो सुना, हमें तो सुनने। अब देख तो मैं सुनाऊ तो, हैं? हाँ। बेटा सुन। सुना। अरे जवानी के सौ सौ यार, बुढ़ापे को को नहीं रे। अरे रे रे, बुढ़ापे के को नहीं रे। को नहीं। गंगा साग बेटा, अब का बताऊं, बकल्ला जी की लगी वही जानत, को का जाने। सही कही, सही कही। हैं? और का खेत पटिया अच्छी लगी आसो पिसी? बढ़िया है आसो तो। आसो तो अच्छी लगी। बढ़िया है। सही है। कैसो का है? अब कैसो का है, वो तो चला और ढला चला सो। लेकिन गंगा साग ले गाना में तो मजा आ गया। अरे अब वो ढला चला को गाना तो अबे तुमने सुनो ही नहीं है बेटा, तो एक आध दूंगा सुनो हम तुम्हें। कबे सुनाओ? ढला चला में पाए गई लूट। अब भाई सुनाओ। अब फिर अंगा एक ही बात फिर सुनाओ। सो भैया, ऊकी वो लम्बी है कहानी। नहीं, हमें तो वो ही सुनने सो भाई। अब वो नहीं सुनाउने। हमें तो सुनने, नंता हम भगन नहीं दे। अरे बेटा, बंगन को चल रहा काम। सुबह तो चल रहा हो। का पता बा, बहू ना आ जा बहू। मो कह के बहू ऊपर बिल्कुल हम कह के हो। बेनिया भैया, वहीं तुम तो सुना दे। अरे बंगन को चलो चला। बिल्कुल। बेटा बंगन को चलो चला। चल रहा, चल रहा। पहले तो सुना, सुना। अब जो कहीं बेटा वो बुलग्गा है तो काय है? वो तो ठीक है बुलग्गा, हैं? लेकिन भीतर वो बैठा हो तो। हाँ, तो चल, मैं उठवा दे, तो उठवा दे। चल जा भैया, चल जा, चल जा। उठवाउने नहीं आओगे कंडा पाथने। पन बेसी हो, चल। चले। बिटको ले उल्ला का काम आएगा। खावे भाई, खुआ है घर में। देख तो बिटकोली, कत्तो के मुई लुगाई तो बहुत काम करे थे। बात आ गई थी कक्का रोटी इनके, मुई कंडा पथने चल गोबर धो। ए चल मुँह कहा लेने दे। ओ बिटकोली जाको मैं हो बच गो, हेल के संग नंतर मैं हो ऊपर सकला था घुए में पड़ गवा। बहु गाना घाई हो गई थी। दे पो के नोई। डेगो, डेगो। ससुर मेलो गेगो, मेलो गेगो। लाती जाओ, अबे कई काम नोन जा, बरसीन काटने हैं। ले, बरसीन काटने, मोया काटने सब। ले, डेगो, डेगो। डेगो, के दो एका, डेगो, डेगो। डेगो, जाई तो कई। तो अब बरसीन काट लीजिए, बनी है भूखी। भूखी मोया फड़ने, मोया चलने का। अक तुम खुद चरा जब। तो मैं फड़त। एक घान की तो अकेले खा जाए, फिर दूसरा मारने आ आटो। अरे तो मैं फड़त, अब बे चलने में सो बे फे। सो को तो काटो वैसे। काटो, ते काट ले, ते काट। अब मैं तो बूढ़ो पुरानो आदमी हूँ, बिटको ले मौका करने काम में। एक गप्पा हो नन्ना बूढ़े पुराने। देख बहू, मो कछु नहीं है, ने मो कछु चाने है। अब मो दो रोटियां खाने सो कहूँ, वो क्यों मैं जात हूँ कहूँ। आहा, मो मरने सो सब बांध ले जाओ। मरने तो ठीक है, मो नहीं काटने, कौन गा बिटकौले उला का है? हमें नहीं है, कौन लेगो पतो। तो काट ले वो हंसिया उठा के, ते ही काट, मैं तो हम नहीं काटो, तो बस इन काटो चुपचाप रोटी ब्याई खाने हो, डिंडू में तो ब्याई करने हो। जा सही कहा, जा सही कहा। क्यों गत नहीं है, क्यों गत नहीं है? हाँ, नंदा बिल्कुल। तुम कहो कि हमें अचार संगेलो नहीं देने, अब तो हम चटनी मटनी बांटे देते। तो उठा दे, उठा दे हंसिया, उठा दे। उठा लिया। देख तो। मैं हंसिया उठा। डर रहा है, बिलू सी डर रहा है। हमारा बिलू मिलू ना कर जो हमने बता दे। बिलू, ले, जो है आगो जमानो, जो है आगो। देख तो, मुँह से कटवाई जब, मुँह से कटवाई। मैं के हे भगवान, हे प्रभु, ऐसी बहुएं सबका दियो, ऐसी काव्य ना दियो इसे, जैसी बहुएं मोय दई। गंगा सक, देख तो ये मुँह से बाइसिन कटवाई है। बा तो भैंस सी चल रही, वो गए पड़ रही। मैं क्यों के बुकाई या घाई चल रही, और मैं क्यों के कुछ नहीं हो रहा, कुछ। मोय से का आई पूरो काम, पूरो। भगवान कराए उसे। मैं तो जाइए काट। अबे वह कराई अपने ससुर से। और फेंके ऊ की बहू से करे, बात देखे तो करे, जो तो जमानो कुन ले न जाने। बिटकौले काम आएगा। मैं आज देखत, आज मैं बिटकौले का है तो पानी नहीं दे। बिटकौले में डंडा ही डंडा मारे आज। अरे, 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 कक्का तो जो लगो ही काट भी, वैसे ही। मोय सोनू ला जान तो दे, मैं उसे कर रुक जा। चल, इत्ते ही जो होगा, इत्ते ही वो बढ़िया कट गया हुई हो, चाहे बिटकौले काम आएगा है, कहाँ बिटकौले में देखा था आज। कई भाभी इते अठे बैठी है? और किते बैठने तो? ले बा चाय, भूख लगी मोय लाने। क्या? किते से अपन आ गए कमाई करके? कौन नहीं रहती है गेंद खेलत तुम्हें? ओ, अरे, अरे, गेंद खेलवे का तो। अपन अंदर का कहती? ई कौन हम तो छह घड़ा चढ़ा देत के जा गेंद खेल। अपन मोय का करने देखिए। ओ पानी रहो को भरे, उझाए बड़ा, उ को झारे। मोय झारने, मोय लाने। ओ की है, की के लाने? जब मुंडा पे पे के को होता धुआं फैलाओ। अच्छा, ते झार ले तो ना, क्या कौन? हम तो और 10 साल से झार रहे, अब तुमन से कहो ने सब। तो मैं नहीं कहता, डाल लिया। रोटी चलने हो सो काम कर ले। तो मुझे जानती भूख तो लगी है। लगी है तो पहला झारने है और फिर पानी भरने और उसके बाद रोटी खाने। मंजूर है? का कहत है, रोटी खाने सो फिर करने तो है ही। आओ तो। चलो आ जा हम तो। आओ। वो डोकरा आ जावे, वो बया सिंह लेके किते कैसी काटी। चलो जाइयो, हम आउत हैं। चलो तो आओ बब्बा। उलाती न गा तब के काऊ गोड़न में बोनो ना। और रहती है ढई टिट्टो कनिया, देख तो। का काट है? गोड़न के जे चका घोर रहते का। अब बहुत दिना से गिलीस नहीं बाटो, घुन्नी ने। हैं? चका घोर रहते। डायलॉग तो दे, एक तीसिया काटी, फुल्लो नहीं भातन बनी। फुल्लो नहीं भातन बना, तो अपने भर ले आइए। अब बोला आती नेगो। नेगो। कत्ते निगा देख। हम बड़े और निगा ने फेंका, माई ऊपर हैं। हे जो तन छोड़। कोई? आई, मेरे भाई। काय? दोनों यहाँ। आओ। आओ। जवा कई? का कई? बता रहे, गम तो खा। और पानी मानी होगा ही तो, क्या नहीं? बाद में सुनिए पानी की तो। काय? का है जोन? वो तो, अच्छा, दद्दा, हाँ, वो तो भड़िया देख, हम तो भैया उसने जा कद गए गावे को शौक। कई मुई तो सुन। हम तो जा कद कक्काते हैं तो गा चुक। ए, मुई सुन ले। गा चुक, जितना गाँव ने गा चुक तो काम नहीं करने, कुछ नहीं। हम कह दो। ऐ, ऐ सुना, सुना तो देख, उगे कल में उन्ना ले आओ तो नए। हम कह दो भाई। 50 जोड़ी होगा, उतना राई को शौक नहीं है। मुई तो सुन पहले। हाँ, सुना। उते है जो तो खेत में। खेत में का? बरसीन काटत तो। भाग तुम, हम सास के लुगाई कहत, हम बुआ कहत काम। मैं देख, बरसीन, गोबर, पानी, लीपा पोती, झाड़ू, बाद पानी बराबर लो, मैं रोक देत। वो गोबर डाओ आज उने, वो बरसीन काटी और काट के डाई भैंसन हूँ। भाग। मैं तो उते ही जाया, अब भाई तो मैं और है ऐसे सो। भाग तुम नंगा। मैं नहीं है नंगा, पहन है चड्डी। सही क्या आते? सही क्या हम की है? दादा मोई मूड़ पे हाँ। तोई कसम ही ले। भाग। विश्वास नहीं आओ तो पूछ लिए घर, जाओ जा। रुक जा, मैं लुक के देखूं अच्छी। देख रही है? जा आए तो मैं। हम तो जा। सही कहिया गया सो कह तुझे तैं मोर लग रहा तो एक जने ने वो शिकायत दई थी, वो घनसू नहीं है, कक्का घनसू। आओ, आओ घनसू। उने कही थी कि तू लोग ये सो कह, तो मैंने तो कही थी कक्का जे सब घर फोरी की बातें यहाँ। अब जो है हम टाइम होगा। हाँ, सो तुम जाओ, हम ना जाए, सो कह दिया दाई घर से वहाँ काट गए। इतना ही लो, लो, हम आते हैं, अब हम जाते हैं। हाँ, जाओ भैया, जाओ। भीमी नहीं तोड़ने। हाँ, हाँ। हाँ तो। कहीं सही में तो नहीं कह तुझे ये सो। का पतो कहत हुए आए, कक्का ने भी कही थी, बूढ़ो आदमी झूठ तो बोल नहीं सकत। अब जो नौ आदमी कहेगा एक, रुक जा मैं जात हूँ। अंत में देखा तक ऐसा हुई है तो घर से बोई काट दे। काट ले, काट ले। बुलात। दद्दा, मैंने ऐसा का करा, मैं कहो तू जन्म में। तेरे ससुर बढ़िया से गोया खाओ तू। ये तो ते मेरा लगो संग देख तो राम नहीं झाड़ी। तुम्हारा बढ़िया हो नहीं? बढ़िया है, देख ले बेटा, बिटकौलो कौन गा, सोनू कौन गा बिटकौले। ओई ने एक पूरा वो कर ला है राम भाई, देख तो। ऊने, आए ऊने। बटकाली हमें सुनना, काम देखने। झाड़ रहा, झाड़ रहा, भाजी क्या हाँ, तो लाती। करे का अच्छी क्या गाय मोच चला आई है? तुम आओ चल रहा, सोंगरान गाय सुन ले। बिल्कुल, बिल्कुल। देख तो ससुर से कैसी बोल रही है। ऐसी है आगो जमानो। बिल्कुल अटका नहीं है। बिटकौले मोय अंगा अंगा झाड़ रहे। अरे हाँ, हाँ, दद्दा। हाँ, हाँ, दद्दा। कूल है बिटकौले। दद्दा कूल लो या हाँ है रामली में। काय? खाता नहीं हारा नहीं। ए, ई कौन है बे, कितने तेरे दे दी रोटी? अब भैंसा खा गई थी छह सात गड़ा। काय? तो दद्दा। छह सात गड़ा। देख कितने खा ले। तो कुछ नहीं है, देख ले। जब ये जो ई को सेठ घाई पेट बढ़त जा। वो कौन पड़ा सो हो जा, वो खा, का? खा के। वो देख जा हो जाई पड़िया सी। हल्ला नहीं का कर। कह रहा है? जा कही के ई बिटकौले ने वो पड़िया उ जा हमें पेड़ दई थी। हमें सारा सुना बा, दद्दा सुन ले, अभी हमें कन दो तुम्हारा लायक। कई उड़ानो देता का बिटकौले। अरे, दद्दा मैंने कहा के तो कह दो। देख, का कह दो, वो पड़िया नहीं पेड़ दी उके में। तुम्हारे की पंचायत चल रही। दद्दा मैं काट दे तना के। ते तो काटे दे लग खा। यही तो होएगा होगा तो। जो तन बनो कट गया, कट हो जा, नहीं? मैं तो पुओ तो झादा भौजी, क्या होए काउते हैं? ओ दादा, सही करते वो कक्का, वो भज्जा। देख तो कैसी बैठी महारानी सी, मो बाप लगो है, भज्जा लगो ही। रुक जा, आज जा रे ही नहीं इते। अरे का मैं दद्दा जो आज हाँ देख। हाय जो आते हो रहा। दो को दद्दा तुम कहन लगा थे। हाँ, दद्दा कहन लगा, कट गया कहन लगा। तो दो अब तुमने काटो। बंदे। हैं? को ते झाबे रो जमा गई थी का? काय बिटकौले, काय बिटकौले, ते ये का मार रही है महारानी का बनो ते पंडितानी, और ते सो बनो है पंडित। अरे तो भैया मैं ते देख के दद्दा पानी नहीं बढ़ाऊंगा। बैठ तो जाओ, बैठ जाओ। वो कोई ये दद्दा खाया काट भी लगो। अरे बैठ तो जाओ। बैठ के नहीं सुन पे हो पाए। दद्दा, के दद्दा को तो प्यारा है उन्हें अद्दा। नहीं। ये नहीं कहा कही, ते क्या कटवाई थी दद्दा, समझा बता। सुना नहीं लगा। को? मैं आई माँ से कट गया, वो काट के जब ऐसी न, सो दद्दा कर लगे के बहू अब ते बहुत हो जात है काम करत करत, तो बता मैं काट रहा। देख, देख, देख। ए, और फिर मैंने कही कि ठीक है तो तुम काट दो, चलो मैं झाड़ रहा, सो हल्के आ गए। ए। तो कर लगे कि भौजी ते बहुत काम करता, अकेली है, रोटी बनाऊंगी, देख बच्चा, देख लेते हैं, ए, सही है दद्दा। काय बेटा? का? मान गए ते की बात है? मैं नहीं मानो तो बता। तो मैंने काटा जब बरसीन बेटा, और मैंने कटिया गया गंगा दा। मोंग दद्दा ते मोंग तो ले का है बे। देख तो मैं बेटा का देख तो दुख सो भागा। मोंग दद्दा मोंगो कोई। ते का करती कि हमने दद्दा से काम नहीं कहा, उतने भज्जा थे। सही में नहीं, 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 नहीं। कहो, हमने कहो आउत है। दद्दा, ये घर से बोंगे भगाउने। भगा दे, भगा दे। चली उठ। तुमन राड़ू का बच्चो तीन आई। हम काट दे भज्जा से तो काट दे। रोटी को बना दे? बाबा तो बनावा, चल। ऐसे कैसे काट दे? अरे, जाए कैसे? हम ब्याह भए आए थे तो पूछत नहीं आए थे नीमन की बाखरी, हाँ। तो जाए कैसे? हम नहीं जाए तो बस। चल, जाए कैसे? हम नहीं जाए, हमारे तो बाप को बुला, हमारे भज्जा को। दाई हाथ काट लेने तो जाए कैसे? तू तुम्हारी नाक कट जाए थाने में हो। पकाइए तना हाथ रंदे तो। जाए तैसे, जा। उठ। क्या बोल रहा है? जाए तैसे। आजा। तू शांति से नहीं कह पा रहा है? कौन शांति से? अब देख, देख बेटा, देख, अब उसे नहीं आवा विधवाई जा। बे क्या देख दद्दा, ये मैं इसे भगवान देख। अब भगा दे, भगा दे। चले तो, चले तैसे। और लौट के नहीं आया जदाई। जा की दद्दा। बेटा। अगर इते आए तो ते घींच फेंक दीजिए। मैं क्या कर, मैं मुंडी सहका दूं। हाँ, वो जा कही। हाँ। अब काट लो तो। अब कौन जैसे बाहे है? अब तो वो कल्ला जैसी खाओ, जैसी बाइया को खाता है। ओ जा कही हमने, अगर बा जैसे महीना, 2 महीना होते ले, अगर समझ में आ जाए तो ठीक है, नहीं तो फिर उड़ीसा चलबू। उड़ीसी चलबी बेटा, उड़ीसा। देखती नहीं ले आए। हाँ। बाई, हाँ। हमारी, और बहू और लुगाई। अरे तो बेटा तुम खुशी रहो तुम, मैं तो वह पहले हूँ। अरे तो तुम्हें भी खुश करने में जाओ पानी लो। हाँ, हाँ। अब कर लियो लेकिन हल्के। हाँ भज्जा, हाँ। अरे फोन धर ले। बिल्कुल ले क्यों? लाया। बा भगा दे। मैं कर रहा, मैं कर रहा, दद्दा क्या होए काऊ ते मुँह खान। ये सिया बैठ गा। को चली गई है? काहे? मैं दद्दा मैं कर रहा हूँ। अच्छा का खुशी मना बना गा। बिट के ले सही भाग गई। देख दद्दा कैसी काटने होती खिलाने। अब काटा है, काटा है, काटा है।